अच्छा शादी तो नहीं हुई है, प्यार वार हुआ है कि नहीं हुआ है? वो नहीं के भाई, मैं तो लड़का उका हो लोग कुछ और हो लोग प्यारो नहीं के भाई। आज के समय में किसी को किसी से प्यार नहीं हुआ तो समझिए जीना बेकार है। कभी भी नहीं, कभी भी आप लोग ऐसा कुछ नहीं गाए हैं कि फिर से एक बार बिखर जाते हैं, चल तेरे इश्क में पड़ जाते हैं। कभी भी आप लोग नहीं गाए हैं कि कब तक जवानी छुपाओगी रानी, अरे है जमुई के कंवारों को कितना सताओगी रानी, कभी तो किसी की दुल्हनिया बनोगी कि मुझसे शादी करोगी, मुझसे शादी, मेरे से नहीं, मेरे से नहीं, हाय हाय कहत यहाँ करूंगी हमारा से ना, हाय भाई लोग से कि मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी। छोटे से बहुत सारा प्यार आशीर्वाद। क्या नाम है इनका? अंश बाबू। देखिए मेरे भतीजा का नाम अंशु है, इनका अंश, सब लोग ऐसे मिलता है। तब भैया एगो लड़का के एगो सुनर लड़की मिल गई बिया, इनकर ओठ के तिल देखनी है तो गाना याद पड़ गई हो। गा दी भैया कि गोरे गोरे गाल बा गाली पकाला तिले हो रहा। आइए अच्छी नहीं लग रही है बैठते हुए। का भैया बैठा तो अच्छा लगत रही। बाप सही कहले है गुड्डू भैया, इनकर लड़का कहवा खो जाई हतना लाम लहकार, हम तो बुक हो गई, हम ही एगो रनी हाईटेक कहतनी। देखिए इनकर लेखा लड़की बड़ी किस्मत कहल जाला कि लड़की सोमारे भूखी ले सके करा खातिर। सोमारी किसके लिए भूखनी है? अच्छे हस्बैंड के लिए। आपके लिए तो सोमार मंगल बुध भी एक हफ्ता 2 हफ्ता लगातार भूखे से तबे तू मिलब हो। कि गोरे गोरे गाल बा गली पकाला तिले हो जा। सुंदर तो लगती है ना भैया, सुंदर लगती है तो एक बार ताली आप लोग बजा दीजिए। कि तहरा जैसन सुनर लड़की, कृपया इनको एक माइक में हाथ दिया जाए, ये कोई चीज की प्रत्याशी नहीं है जो आई है। माइक माइक में हाथ दिया, माइक हाथ में दिया जाए। कुछ गलत बोल दिए क्या हम? वो हम भावुक हो जाते हैं कभी कभी सुंदर लड़की देख देखते हैं। गोरे गोरे गाल बा गली पकाला तिले हो जा, तहरा जैसन सुनर लड़की। इनका जो नाम है ना भैया निशा, बाप रे बाप, बचपने से हमारे साथ नहीं के छोड़त। कि तहरा जैसन सुनर लड़की, आप फटिएगा कि हमको उठा के हटाना पड़ेगा। अबे बाबा, हेलो प्रताप जी, अबे प्रताप सिंह जी, कि तहरा जैसन सुनर लड़की किस्मत से मिले हो रे, तहरा जैसन सुनर लड़की किस्मत से मिले, गोरे गोरे गाल बा गली पकाला तिले हो रे। गोरे गोरे गाल बा गली पकाला तिले हो रे। एगो तिल तो बुझाता है, तिल ओरिजिनल है कि डुप्लीकेट? ओरिजिनल है लेकिन इसको और दिखाना पड़ता है। अच्छा दिख रहा है? हाँ, एगो तो लौकता, एगो बुझाइला डुप्लीकेट है। कोई जगह तिल बाब हम कहाँ कहाँ तार तिले देखत रही है, हमारे काम बता तिल देखी। बाप रे बाप, बोला इनको तिल देखने लिए, अपने ही गाना कुछ नहीं देखना है हमको, आंख से सब भाइयों को देखना है। हेने अजुरैबा खत्म हो जाइबा, लड़की के फेरा में मत पड़िया लोग कबो। कि तहरा जैसन सुनर लड़की किस्मत से मिले ना, तहरा जैसन सुनर लड़की किस्मत से मिले ना। आ ढोलक किया। सही में आप भी बहुत लकी हैं कि भाभी जी इतनी सुंदर मिली हैं। हमारे रोशन भैया भी इतने लकी हैं कि इतनी सुंदर मिली हैं। सौरभ भैया भी लकी हो ही गए। सब देखो केहू के मेहरारू खराब ना हो खेले, सबके मेहरारू ऐश्वर्या राय हो खेले। केहू के सुस्मिता सेन होई, केहू के दीपिका पादुकोण होई, केहू खराब लेके आवेला। तुम जैसी हो सुंदर हो, हम तो यहाँ पर मेहरारू कहीं ना, तू जैसन बाड़ू ए जान सबसे सुंदर तू ही बाड़ू। इतने पे उगिल रहले, कहले कुछ नहीं चाहिए, बस यही बोलते रहिए कि गोरे गाली पकाला तिला बाबा। ए गौरव भैया बस, हाँ अच्छा। कुमारी रिंकू पैक्स अध्यक्ष भदोखला, बहुत सारा प्यार आशीर्वाद। लो नामे भुला गया जाते बिना नामे के, thank you. हाँ ढोलकिया जी, हाँ हाँ बच्चन जी ढोलकिया जी, बहुत सारा प्यार। कहाँ घर, एजे घर रहू। हाँ बहुत बहुत धन्यवाद, thank you. जब से आयल बने तब से ढोलकिया जी ढोलक बजावत रहे। है केने बाड़ू कि गोरे गाली पकाला तिला बाबा, ए पफीदा है लइकन के दिला बाबा। कि गोरे गाली पकाला तिला बाबा, ओ लइकन के फीदा दिला बाबा। तुझ करा के मिल जाइबू उ घर ही पेड़ा छिले हो राम। तुझ करा के मिल जाइबू उ घर ही पेड़ा छिले। और रोशन भैया, गौरव भैया, सौरभ भैया, तीनों लोग की तरफ से ही देवर बोल रहा है कि तहरा जैसन सुनर भौजी किस्मत से मिले जा। तहरा जैसन सुनर भौजी किस्मत से मिले जा। तहरा जैसन सुनर किस्मत से। तहरा जैसन सुनर तोहरा जैसन लड़की किस्मत से मिले राम। लड़की सुनर किस्मते से मिलेले, नहीं तो तू सुनरे बड़ा सलमाने खान बड़ा मिल जीते रह जिंदगी भर झेलत रहो करा के। लेकिन लड़का भी सुंदर मिलता है। मान लीजिए आप भी जिनके मिले हैं ना, वो भी बहुत खुश नसीब है ना जी। इनकी भी पत्नी बहुत खुश नसीब है ना जी। अच्छा भाई भोजपुरी में हमारे इकलौता चॉकलेट स्टार जिनको कहा जाता है। चॉकलेट है नु ला ना तनी खा कैसा।